मंगलम. ನಮಸ್ಕಾರ. ಶ್ರೀ ಸಂಸ್ಥಾನ ಗೋಕರ್ಣ ಪರ್ತಗಾಳಿ ಜೀವತ್ತ ಮಠಾಚೆ 550 ಇಯರ್ಸ್ ಸೆಲೆಬ್ರೇಷನ್ ಆಕ ಮಸ್ತ್ गावादुकुनु तुमकुरा ಗೊತ್ತಸಲರಿ 120 ಸೆಂಟರ್ಸ್ तशीची 104 सब सेंटर्स हंग पूरा कಡೆ दुकुनु स्वयं सेवक जापक येऊन मठ येऊन पाविला साती. तशीची आत पुणे दुकुनु रघुकुमार सेंटर दुकुनु सर्व जापकास येऊन पाविला साती. 53 मेंबर्स काही येऊन पाविला साती. तशी आता आम्ही ತಂಗೆಲೆ रामनामाचे अनुभव निमगुआ तुमगेले रामनाम कशी जाल्ला आणि ताजे दुखून तुमका ताजी पॉझिटिव्ह बेनिफिट्स कशी सर्व आमगेला समाजाचे लोकांक ओट्टू ते कशी करचे जाल्ला हाजी बघ एक दोन उत्तर लोका. आम्ही आयलीचे रामनाम सेंटर चिंचवडांत पुणेचे थंय म्हळ्यार स्वाम्यान आदेश दिलेले केशी म्हळ्यार 550 crores टार्गेट केशी जेता म्हणून एक सकट जनाक हें आशिल्लें म्हळ्यार इतले व्हडले टार्गेट मात ते करता करताची जन ओट्टू जत्ताची गेली. सर एक 6 ग्रुपान स्टार्ट केले. पळोवन पुरा जन ऍड जावन एक 50-60 एव्हरी सेशना येवन केशी ते नंबर आमकां टार्गेट मेळ्ळे ताजे पेक्षी चड अचीव करून मनान पुरा जनान मनान येवन सन्न चेडू सून म्हळ्यार एक टीनेजर चेडू सून म्हणटार एकदम रेग्युलर येवन ते प्रत्येक मनशाल कॉन्ट्रिब्युशनान हे अचीव जालें. ताजे वयर कसं म्हळ्यार आमगेल सिटीन आमगे समाजा जन उणे ताका एक युनाइट करून ताका एक भावभक्तीन ओट्टू करून आमी एक कसं देवाल आणि स्वाम्यान सांगिल्ले उद्देश पूर्ण करता म्हणून एक सिंगल मनान पुरा जनान इच्छा करून केलेले ना पुरा अचीव जावन आज आम्ही संतुष्ट जाल्यांची ह्या इव्हेंटाक येवन आमी भारी खुशीची तशी सांगायची. आम्ही रामनाम स्टार्ट जायत दुखून प्रति गुरुवार आणि आयतारा राखून बैसून त्या टाइम केन्ना येता म्हणून तशें राखून बैसून वचून ते रामनाम भारी खुशीन करचे आणि इतले मना शांती देत आशिल्ले हाजी सकट जाण आमकां बरें जाला. घरा एक शांती मेळ्ळा आणि आमगेले आजूबाजूचे लोक समेत निमित्त आमगेले एक तुमगेले रामनाम आयकला निमित्त आमगेले पॉझिटिव्ह हे येता आमगेले. तशीची पुन्हा तो आम्ही एक 3-4 सेंटर केलेले पुन्हा होड सिटी जाल्या निमित्त 3-4 आम्ही सेंटर्स केलेले सो दॅट त्या लगी अशी जनार पुरो ओट्टू मेळ्ळू आम्ही त्याला समो करून ते संजे आम्ही प्रोग्राम पुरो दवरता आशिल्लीची जन मेळटा आशिल्लीची भजन पुरो जाता आशिल्ले भारी लाग जाले मस्त गुर्त पुरो जालो. आम्ही पुढे लगी आशिल्ली जाल्यार गुर्त नाशिल्ली जनाला हाजी निमित्त भारी लाग जाले जनाला गुर्त जालो कोण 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 म्हणून करत जाले. आता कंटिन्यूस आमगेले चलता राखता इवन तो रामनामा मुग्दाले आमगेले जाल्यार भारी लागून जाता. प्लस आमगेले लिडरशिप टीम बस पळय आमगेले बिचू मामू मागीर श्रीकांत प्रभू पुरा तांणी पुरे भारी लायकून ते इनिशिएटीव पुरे घेवनच पळय ते लायकून तांणी मुखार व्हेल्ले ते लिडरशिप क्वॉलिटी भारी लाग आशिल्ली निमित्त आस पळय ते आमगेले ते ग्रुप लायजून कंटिन्यू जाल्ले व्हेरी नायस भारी लाग जाला आमगेल्या निमित्त. तशीची तुम्ही आता हंग पळयला पूड असेल पर्तगाळी आणि आत्ता असेल पर्तगाळी मस्त एक डेव्हलप झालेला असं आणि हंगाच कार्यक्रम 21 दिवसा कार्यक्रम कशी जाल्ल्या तुमगेले एक अनुभव सांगा. सर्वप्रथम धन्यवाद. हांगा पर्तगाळीन तू एक न भूतो न भविष्यती अशी एक मंदिर देवळ आमगेले रामदेव वीर विठ्ठल मठ तयार झाला असा आणि ताजे वर्षीची आता इनॉग्रेशन जाल्ले 77 फीट राम मूर्ती ते एक ग्लोबल अट्रॅक्शन जावचे आसा. हाज मुखारी हांगा बरी डेव्हलपमेंट जावन एक दक्षिण अयोध्या जशी म्हणटा आसा लोक तशी एक भारी स्वरूपान ते तयार जाता सांगा आणि आमकां भारी खुशी जाली हांगा येवन एक ओव्हरऑल मठाचे आर्किटेक्चर पळोवन वुडन आर्किटेक्चर आणि सगळे फ्युचरिस्टिक व्ह्यू स्वाम्याले विजन हे सगळे पळोवन भारी खुश जाली आणि तशीची पुणा शाखा मठ बी काही वर्षांत जातले अशी आम्ही इच्छा व्यक्त करताची आणि स्वाम्यांक नतमस्तक जावन धन्यवाद करताची.